हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। ब्राह्मण अउ ब्राह्मणी शिव जी के दरबार पहुंचे हे, शमी पत्र अर्पण करत हे, मदार अर्पण करत हे, भोलेनाथ ला आराधना करे लग गे। त हमन कातिक महीना एक महीना ले स्नान करन, अब तो कहाँ के नहाई वहीं कहीं नहीं। हव, नंदिया में दौड़त जान, 3 बजे रात को उठ जान के वहाँ डोकरी मन घलोक नहाय जाए पहिली भाई। कहाँ चद्दर कंबल, स्वेटर उटर नी रिहिस, कोतरी अउ कथरी। अउ अब्बड़ ठंडा करे पहिली। ये पैंती जी लेवा परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नहीं पूरे अउ डार दे पानी। सिरज के दूसरा घर पहिली डोकरा मन चाहा पिये ल जाय। अंगेठा जलत रहय त कहाँ जू कहे, हाँ, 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 तोर आदत रहिथे तेला जानत हँव। ठउका चाहा पिये के जुआन आथे दई। डुबुक डुबुक डबकथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठर भसकथे, फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। दरीदार गोरसी लगाय पहिली अउ दोलगा खटिया अउ गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी अउ कथरी, जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते, उही कथरी अउ दोलगा खटिया, एती लहुटते बीचेच में आथे, एती लहुटते बीचेच में आथे, बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। दोलगा खटिया में जा, कइसे? अउ पाटा में, सोफा में, कई ठन सोफा ल गिरे, एक ये हे। ता एक अंगू धर दे हे कर। अइसने गिर पारिस बिचारा, कइसे करबे अब? दोलगा खटिया म रतिस ते नी गिरतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली डोकरी मन स्नान करे ल जाय गा, पार्थिव शिवलिंग बनान, दौड़त जान नहान, अउ निकलन, अउ शिवलिंग बनान रेती के अउ पूजा करन, आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की, महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके हमन कर डारन आरती। अउ डोकरी मन नहाय गा, ओमन कहाँ खरहर फरहर ल जाने बिचारी मन, ओमन शुरू करे। हाँ, तुलसी के चावरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहिके आगे, आधा ल चपके, अब्बड़ चपक तो दई, का करबे बेटा, ठंडा म दांत ओंठ बइठ जाथे रे। वो तो ठंडा म बूड़े रहय बिचारी मन। तुलसी के चावरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहिके आके आरती ल करे, अब्बड़ दिन ले जिए बिचारी मन। तागा, तो हिंदू धर्म म तीन ठन देवता अइसे हे, सबो देवी देवता के पूजा होथे। पहला देवता तुलसी महारानी अउ सालिक भगवान। सुत उठ के ओकर आराधना कर दे, सबो देवी देवता ल प्रणाम स्वीकार। दूसरा गौ माता, गौ माता के दर्शन होगे, सबो देवी देवता के दर्शन होगे। तीसरा देवता शंकर जी, शिव जी के दर्शन होगे, सबो देवी देवता के दर्शन होगे। फोकट में वो बड़ा देवता नहीं बन, दुनिया के देवता। एला बजान वो ढोलक ल फोर दिही हे, कम से कम ताली ल मिलाय करो, हाथ ऊपर सब ला। अब जे नहीं ताली नहीं बजाय, ते भक ले दे ओला। तीन दिन होगे तो समझ नहीं आथे। हाथ ऊपर सब ला टांगना हे, तहू माने मन हिचकही नहीं। हमीच मन भगबो, वहू मन तो आहे कहे। सब ला ताली बजाना हे, अउ जे हाथ ला नी टांगही नी, वही छोही। हाँ, वह एक कई ठन बरा खाय लागथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा, मन आनंद हो जाय। दुनिया के देव दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक, दूध दही बेल पान अर्पण करत हे ब्राह्मण अउ ब्राह्मणी। शंकर जी प्रकट होगे गा। शिव जी कहे लगे, बेटी मांग वरदान, सो मांग सो वर दूं। कथे प्रभु, एको झन तो कोख ल हरिया देते, पुत्र दे देते। शिव जी कथे जा, मोर आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही मोर आशीर्वाद। शिव जी अंतर ध्यान होगे गा। ए भगवान ल वरदान मांगत हो ना, त तोरो कल्याण हो जाय अउ दूसरा घलो कल्याण हो जाय, अइसे वरदान मांगव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भगवान प्रकट हो जाही नी, तभो आदमी वरदान मांगे ल नी जाने। हव, इसने बोल बम जात हे गा सब गांव भर। अब बोल बम जात हे त पार्वती कथे, देख तो वो, मोर बेटी बेटा मन सब बोल बम आत हे। शिव जी कथे, एमे सबो झन भगत नहीं हे, कई झन तो चोट्टा हे, चप्पल चोराय ल आत हे। कइसे? कई झन पाकिट मारे बर, कई झन नशा वाला हे, कई झन भजिया खाय ल आत हे। कइसे करबे? दुर्गा मैया की जय। ता कई प्रकार के इहाँ आने वाला हे। पार्वती कहे लगे, कइसे गोठियाथस महाराज? हैं? ये जतका आथे ते सब भगत हे वो। अइसे किहिस त चार झन आत रहय, बहू बेटा अउ ओकर सास अउ ससुर। हाँ, डोकरी 80 साल के हो गे हे, डोकरा 90 साल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, दोनों झन के उमर एकदम थकथका गे हे, तहू मन ल बोल बम नानत रहय। कथे महाराज, अरे ये मन ल वरदान दे देवो, ये डोकरी डोकरा मरे के लइक हो गे हे ते मन ला। अरे एकर भागे में वरदान नहीं हे वो, अब वरदाने नहीं हे, काला तू, कइसे नहीं हे? देबे त नहीं पाही बिचारा। कथे ले सांझ के एकरे घर जाबो किहिस। अउ सांझ के पार्वती अउ शिव जी उकरे घर पहुंच के ददा बोल बम गे रहय, डोकरी डोकरा अउ ओकर, हाँ, बहू अउ बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन रहय, तिकरे घर पहुंचिस शंकर जी। हाँ, शंकर जी देखिन, कथे, "आओ, आओ प्रभु, आपे के सेवा करेन, हम बोल बम गे रहेन।" अरे ओकरे सेती त आत हों जी, वरदान मांगे ला। हाँ, तीन वरदान दूहूं मैं, मांग का मांगबे ते। पार्वती केहे रहय, हे नी, दे देते वरदान, शिव जी केहे रहय, एकर भाग में नहीं हे वरदान। वाह, त देबे त नी दिही, नी पाही बिचारा, त तीन वरदान दूहूं, अउ तीन वरदान दूहूं त मांगो का मांगहू तेला। डोकरी आगे गा, वरदान दे बर आय भोलेनाथ, कथे, "हव, हव, माता राम, का वरदान चाहिए बोल?" वाह, मैं तो तोर बोल बम गे रहेंव गा, हे नी? अब ओकरे सेती त आय हंव वरदान दे बर, का वरदान चाहिए तेला बोल। वो डोकरी कथे, मोला देखत हस महाराज, 80 साल हो गे, रेंगे बुले बर अब्बड़ गोड़ हाथ पिराथे, त का वरदान देंव दाई? अइसे कहत पार्वती कहीं मांगही कहत रहय। ये डोकरी कथे, मोला 16 साल के छोकरी, 80 साल के डोकरी का वरदान मांगत शंकर जी ला, 16 साल के छोकरी बना दे। शंकर जी कथे, तथास्तु जा, हाथ अइसे करिस ददा, वो 80 साल के डोकरी ह छोकरी बन गे गा। अउ छोकरी बनिस 16 साल के नी, ओकर डोकरा के दिमाग खराब हो गे। अरे, ये डोकरी 80 साल के रहिस ते छोकरी बन गे रे, अउ मिट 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 करत हे। डोकरा कथे, "तहूं वरदान दे।" पार्वती कहत हे, "यहू कहीं मांगही," कहत हे। हाँ, ये डोकरी वरदान दे महाराज, 80 साल के डोकरी रहिस ते 16 साल के छोकरी बना दे, त मोला वरदान दे। त डोकरा ल कहत हे, "का वरदान देंव बबा?" "मोला एक वरदान दे।" "कइसे?" "ये 16 साल के छोकरी ते कुतरी बन जा।" दुर्गा मैया की जय। त 80 साल के डोकरी रहिस त पहला वरदान में का बन गे? 16 साल के छोकरी। हाँ, डोकरा वरदान मांगिस त का कहि दिस? हाँ, ये 80 साल के डोकरी मरे के लइक हो गे ते छोकरी बन गे। एक काम कर, एला कुतरी बना दे किहिस गा। वो डोकरी 16 साल के छोकरी रहय ते कुतरी हो गे। लमा दौड़त हे दुवार भर, एला देख डारिस ओकर टूरा। कथे, "हे भगवान, तीन वरदान दूहूं केहे रिहिस हे शंकर जी। पहला वरदान में हमर दई ह छोकरी बन गे, दूसरा वरदान में हमर ददा मांगिस ते दई कुतरी बन गे। अब मैं का मांगंव भोलेनाथ, एक वरदान दे।" "कइसे?" "तब बेटा एके वरदान बांचे, दू वरदान खतम हो गे, तीन वरदान दूहूं कहि कहे हों जी, त का मांगबे तेला मांग ले।" हाँ, तब वो टूरा कथे, "हमर दई जइसने रहिस तइसने बना दे भोलेनाथ।" अइसे किहिस त ओकर भाग में वरदान रहिस। तीन वरदान शंकर जी दिस, तब ले वो वरदाने मांगे ल नहीं आइस ओला। देखव, त जेकर भाग में नहीं हे नी आशीर्वाद ह, त ओला आशीर्वाद तक नहीं मिले रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल अइसे बना के राखव, मांगन अइसे चीज, ते हमला कुछ मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो कल्याण हो जाए अउ दूसरा घलो कल्याण हो जाए। एक चीज के मांग मत करो भगवान करा। जात हस नी तो जनम दे हे जी, सब ला जानने वाला हे। त गा, गए सरन प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। ते सब ला जानथस प्रभु। हाँ, मैं भूखा मत रहा, मोर परिवार सुखी रहे, अउ साधु घलो भूखा मत जाए मोर घर। साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। अतका कहि दे त वो सब ला, हाँ, जानने वाला। हमन एक चीज के मांग करथन अउ भगवान तोर बर जादा सोचे होही त गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक चीज के मांग नहीं करना। जा बेटी, ई दिन के आप, हाँ, ले आओ, आओ, बैठो। हाँ, इधर बैठ जाओ। तुम्हर भाग सहराए के लइके पाछू आ का आघू जगह मिल गे तुम्हर। नहीं गा, इहाँ खोजे ल जगह नहीं मिलत हे। हाँ।